गरजत हे। मजा आगे, पानी गिरही। मौजूद हे चिरपोटी बाई, बताइए चिरपोटी जी, क्या हाल चाल है? Kapıda it kaptı, kaptı kaptı, kaptı kaptı. आई खपटा खपटा मतलब छत्तीसगढ़ में खेत खार के खपटाई बुता चलत हे का? टनाटन टूरी तोर बाल खुला खुला, टनाटन टूरी तोर बाल खुला खुला। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, स्वागत हे आप मन के सीजे शॉर्ट मा। अउ आज के नया रिएक्शन वीडियो हे राजू सिन्हा के, जो कि बहुत ही कॉमेडी कॉमेडी एडिट करके डालथे। त वीडियो के नाम हे अषाढ़ के समाचार, बारिश news, CG funny dubbing video. तो डबिंग वीडियो बनाथे भैया ह, थोड़ा अच्छा बढ़िया मस्त बनाथे। आप मन एकर वीडियो के, ओरिजिनल वीडियो के लिंक आप मन ला मोर वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जाही, आप मन जाके डायरेक्ट ओमा ओरिजिनल वीडियो देख सकत हा। तो चला वीडियो ला शुरू करबो, रिएक्शन वीडियो ला। तो चला वीडियो ला स्टार्ट करथन। गरजत हे। मजा आगे, पानी गिरही। छानी परवा चुहत हे, जगह जगह चिखला पानी होवत हे, अउ पनही म लेटा धरत हे। धरत हे। नांगर जोतबो, थरहा लगाबो, रोपा लगाबो। अरे नहाय के मन नी लागत हे भाई, माँ कसम लुंगी पाटा चड्डी बनियान ह नी सुखावत हे। अतनी बात हे, चूल्हा पाटा म सुखा लेबो। जर जाही। भजिया खाबो गरम गरम। पोकर्री रे पानी रे बबली पानी, चुमे अंग अंगोरा। नाचत हवस सावन आगे बेटा में परेतिन जागे, भरे सावन कांदा ल खाबे पांगी तोला कहाँ जाबे टोनही के मया राजा रे। एक नंबर, मस्त है। Welcome darling. जय जोहार संगवारी हो, राजू सिन्हा यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर ला। हंसो मुखारी घस के। आगे, आगे, आगे। का होगे जी? वाहत करिया बादर। हाँ? नहीं, नहीं, नो हरे, नो हरे वो। बने देख, बने देख, उही दी, उही दी आवत हे। हाँ। वाहत गरजत घलो हे। नहीं, काली मुरई भाजी खा रहे हों यार। गिरही पगली गिरही, वो कोकड़ा मन उड़ावत, वहा दे, वहा दे। मेचका मन घलो इलू इलू कहत हे। नहीं गिरे कहत होता। ए दे मोला भी सुरता आवत हे। मोर सिंगल पज्जी सुखोए रहूं छत में रे। एक सेकंड एडिट करथे का यार। अषाढ़ के रिएक्शन हा फेर दिखत हे। का हाल चाल हे जी मंत्री हमर प्रजा मन के जी? आदा पादा महाराज, अब काला बताबे महाराज, पूरा रही छही मात गया है, चोरो बोरो हो गया है। काकरो पर्रा पर्रा अदौरी बरी सर गया। हाँ बेटा। राजमहल के टीवी का एंटीना घलो फेंका गया। हाँ बेटा। राजमहल के चारों कोती लद्दी लद्दी माते हे महाराज। ए, नोनी बाबू मन चोरोर बोरोर करत रे। यस बॉस, राजमहल का पूरा रथ बैला गाड़ी लद्दी लद्दी में सटका हुआ है। पड़ोसी मुल्क से जेसीबी लाए थे, वहू सटक गया। वो जेसीबी ड्राइवर ला पेश किया जाए। ढाबा गे हे महाराज, आतेच होही। वही दागे। कैसे धपोर दिया रे? अब काला बताबे महाराज, भारी प्रयत्न करेंव मैं हा तुंहर गाड़ा बइला ल खींचे के, लेकिन का करे, मोर जेसीबी के दांता टूट गे। जेसीबी के दांता टूट गे? कौन से मॉडल के रिहिस रे? राजिम मेला में ले रहे हों 50 रुपया के। 50 रुपया वाला राजिम मेला वाला है। हाय, नमस्कार दाई ददा भाई बहिनी हो, मोर नाम बिजली हरे हो। चलो संगी हो, जानथन आज छत्तीसगढ़ के मौसम के हाल चाल ला। अउ हमर साथ मौजूद हे चिरपोटी बाई, बताइए चिरपोटी जी, क्या हाल चाल है? Kapıda it kaptı, kaptı kaptı, kaptı kaptı. आई खपटा खपटा मतलब छत्तीसगढ़ में खेत खार के खपटाई बुता चलत हे, कहा के नहीं? Қанат қанағаттанарлық бағалар, балаларды аралар талар. आई खनत खनत सब झन अल्लर अल्लर हो गए कहा दई। अउ एती हमर धमतरी जिला उपस्थित हवे घोंडुल चंदी, बताइए घोंडुल चंदी, क्या हाल चाल है? Сура зурнада ойнайды, зурнада бір ғана сура ойнайды. आई, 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 सूरा मन के आतंक बाढ़ गए कहा ददा। Қырқада қырғар қарбар, қырғар қарбар. सूरा मन हा पूरा मेड़ म ला खड़बड़ खड़बड़ करके कहा के। ए डहन गे हे बुधियारिन के डौका ह गाँव म, का हाल चाल हे गा गाँव के? अब काला बताबे भौजी, यहाँ दल करहा डबरा खोज के मन पूरा गाँव मन के भर गे हे। पूरा मेचका मन हा सहा परिवार सबके घर कुरिया म खुसरा थारी मन में कूदत हे, मन हा कुकरी के भोरहा मेचका ल चाप डरत हे। ए दादा, ए दादा, ओ माय गॉड। का ओ माय गॉड करत हस रे पदरी, ले तो सूखा पाखा में क्रीम पाउडर ले चुपर के फुटानी मारत हस। अरे हमन ले यहाँ चिखला पानी में ढील दे, सो दद्दा दुई ठन जोक पूरा आगू पछू ढाल ले आवत हो रे तोर बार स्टूडियो में गिंद होला ढील हो तोर बार में। निकर आ गया। वो गाना हर जब स्कूल कॉलेज में कोनो टूरा टूरी जाथे, हाँ। तो मनचला टूरा मन अब्बड़ जोर से चिल्लाथे, "मुंह में राजश्री और पॉकेट में छुरी, लड़की देख लिए तो बोल दिए टनाटन।" टनाटन टूरी तोर बाल खुला खुला, टनाटन टूरी तोर बाल खुला खुला, बोला तो फंसाए ले रे, दीवाना बनाए ले रे। गजब है। बोला तो फंसाए ले रे, दीवाना बनाए ले रे। हाँ फूफू। आज के प्रोग्राम इहिंचे तक। हंसते रह बोल के, हंसो मुखारी घस के। तो संगवारी हो, ये रहिस वीडियो राजू सिन्हा के, काफ़ी मस्त एडिटिंग कर करके डालथे। तो आप मन एकर ओरिजिनल वीडियो जाके डिस्क्रिप्शन देख ला। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला प्रेस करके वीडियो में बने रहा। मिलबो नया वीडियो में, नया वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।